ओ मौसी, राम राम। भाई, मौसी तो नाराज हो रही है। मौसी, राम राम। अच्छा, मुझसे कह रहे हो? ना, किसी और से कह रहा हूँ। देखो, पहली बात तो ये कि मुझे मौसी मत कहे। मौसी ना कहूँ तो के कहूँ? नहीं, मौसी मत कहे, मैं तेरी मौसी नहीं लगती। के लगती है? तू मुझे जान कह दे, जानू कह दे, दिलरुबा कह दे, कट्टो कह दे, अगर तेरे माँ बाप ने थोड़ा बहुत पढ़ाया है तो डार्लिंग कह दे। अच्छा, सुन मेरी बात। क्या? तू मेरी मौसी है और धर्म की मौसी है। तू मेरे पिता की नार है, मेरी नार नहीं है जो मैं तेरे से डार्लिंग कह दूं। पिता की वैलिडिटी खत्म हो चुकी है, पिता ने छोड़। पिताजी मिस कॉल भी दे देता है कभी कभी। हाँ। मेरी बात सुन। हाँ। मैं तुझसे शादी करना चाहती हूँ, तुझे देखते ही बेहोश तो हुई नहीं, बाकी रही नहीं। अच्छा। मुझसे शादी कर ले, बहुत कुछ। देख, पिता तो खराब दे बैठे, वो खुद ही मुंडी केर ली उसने नीचे, कोई मतलब ही ना है उसने। पिता की तरफ मत देखे मेरी तरफ। पिता की तरफ मत देख, पिता देख रहा है तेरी तरफ केड़ा केड़ा। ना, पिता नु कह रहा है, कोई ना, अब मैं तो हूँ ना, तू जा मौज ले कहीं। अच्छा। अब मेरी बात मान जा और देख, मेरी बात सुन, तुझे देख के मुझे क्या क्या होता है, मैं बताती हूँ तुझे। अच्छा, बता दे। और तुम ये ओलो कर करके ऐसे देख रहे, जंगल में से आई हूँ। थम भी अपना बटवा न खोल लो, कुछ निकाल लो, ये ही दिए जा रहे हैं जब से। इनने वापस लेके जाओगी, पाप लगेगा बहुत ज्यादा। प्रधान जी की प्रधानी भी बैठी है। सारी बैठी हो, इन बटवान में जो लेके आई हो, यहीं दे जाओ। हाँ जी। घर मत लेके जाइए इनने, बहुत पाप चढ़ेगा, यहीं दे जाओ। और कैसे? मौसी, अपनी बात ने कह दे। हाँ। आहा। सुन ले मेरी बात। सुना दे। कि पूरणमल तू सुन ले मेरे दिल की पुकार, हो मेरे दिल की पुकार। हाय तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार। मुझे करती है प्यार? बहुत। सुन मेरी बात। इतना प्यार है। देख, पिताजी नहाए धोए बैठा, कते लील लगा के पिता बैठा है, बनने की उसने नहीं है, उसे छोड़ दे। ये बैठा पिताजी। जहाँ है वहीं रहने दे। मेरे से टाल कर इधर देख ले पिताजी, देख कैसे खुश हो रहे पिताजी। अरे पिता की माता बैठी होगी, न्यू डर रहा है ना तो डरते रहने दे, छोड़ दे। अच्छा, हाँ। कह दे। कि पूरणमल तू सुन ले मेरे दिल की पुकार, मेरे दिल की पुकार। हाय तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। पूरणमल तू सुन ले मेरे दिल की पुकार, मेरे दिल की पुकार। हाय तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। अरे माँ मौसी का, अरे माँ मौसी का, अरे मैं तेरा बेटा लागू और पिता की है नार, पिता की है नार। अरे माँ मौसी का एक दर्जा, दोनों एक साथ, दोनों एक साथ। ओ भैया, ओ भाई ढोला, ओ होए, ओ भाई। ओ होए, हाँ। क्या बात है ढोलक के। ओए। और मेरी बात सुन, परम आदरणीय मामना सैनी जी पिताजी के ऊपर कर वार कर 100 रुपए से मान सम्मान करते हैं। कहते हैं कि भाई पिताजी की घरवाली है, दे दे 100 रुपए। नजर ना लग जाए इसलिए। अच्छा भाई, सैनी साहब के लिए एक बार जोरदार ताली हो जाए। आइए, क्या बताएंगे? हाँ। और रिश्ते नाते छोड़ पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। अरे मौसी गेला, आहा। अरे मौसी गेला, क्या? अरे मौसी गेला, इस दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी के। और रिश्ते नाते छोड़ पूरण बाहों में ले, पूरण बाहों में ले। अरे मौसी गेला इस दुनिया कहवेगी के, दुनिया कहवेगी। लाड लडाऊं। अच्छा। तेरी सेज सजाऊं। ओए होए होए। अरे लाड लडाऊं, सेज सजाऊं, करके सिंगार, पूरण करके सिंगार। तड़फावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। ओहो! साजन मेरा उस पार है। साजन तेरा उस पार है। मिलने को दिल बेकरार है। अच्छा। साजन मेरा उस पार है। मिलने को दिल बेकरार है। जय हो। ओ भाई ढोलक। क्या बात है ढोलक के? और दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने, पूरण डाट झाल ने। ओ मीठी मीठी मत ना बोले, समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। और दिल पे तेरा नाम लिख्या डाट झाल ने, पूरण डाट झाल ने। अरे मीठी मीठी, अरे मीठी मीठी, ओ मीठी क्या? मीठी मत ना बोले, समझूं चाल ने, तेरी समझूं चाल ने। बाहों में बाहें, अच्छा। बाहों में बाहें, ओए होए होए। बाहों में बाहें डाल, बन जा मेरा भरतार, बन जा ओ मेरा भरतार। तड़फावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तुझे करती हूँ प्यार। मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। ओहो, अल्लाह की कसम, तुझसे प्यार हो गया। बिना ईद के ही चांद का दीदार हो गया। हो मुझे प्यार हो गया, हो दीदार हो गया। मुझे अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। ओहो, मारोगे उस्ताद जी, यही बात है। ओए होए, हाँ। पूरण, सुना दे। तेरा बाप बूढ़ा हो चुका है, देख, मैं इतनी जवान और यो बिल्कुल बूढ़ा, हमारा मेल बिल्कुल नहीं मिलता। पिताजी, भाई पिताजी नीची नाड़ करके सुन रहे हैं, एक बार खड़ा हो जा। अरे पिताजी। अंदर तो रहने दो, लड्डू फूट रहे, बाहर न्यू उंगली हिल रही है। खड़े हो जाओ, रात में सुनो मेरी बात। पिताजी नीचे नीचे देख रहा है, टेढ़ी टेढ़ी नजरों से। कोई बात नहीं, सुनो, बैठे बैठे कर देंगे काम ने। अच्छा, मुझे एक बात बताओ। क्या? पिताजी बूढ़ा सा लगे है तुम्हें, लगता है कि नहीं लगता? काले बाल, एक भी धोला दिखा दो। पिताजी अभी जवान पड़ा है, मेरे पीछे मत पड़। मुझे तो तू पसंद है, I love you। अच्छा। क्या होता है इसका मतलब? I hate you। घर बताऊंगी जाके। अच्छा, कह दे। और बूढ़ा तेरा बाप, मुझे चढ़ी जवानी, मुझे चढ़ी जवानी। वो इश्क का, अरे ईश्वर का नाम ले, मत होवे दीवानी, मत होवे दीवानी। और बूढ़ा तेरा बाप, मुझे चढ़ी जवानी, मुझे चढ़ी जवानी। वो ईश्वर का नाम ले, मत होवे दीवानी, मत होवे दीवानी। अरे सजी सजाई। अच्छा। हाँ, सजी सजाई। अरे सजी सजाई घोड़ी, पूरण करिए सवार, पूरण करिए सवार। तड़पावे ना बैरी, तुझे करती प्यार, तुझे कर हाँ जी। देख इधर आजा मेरे पास, बिल्कुल बगल में। थोड़ी बहुत देर, ठीक है, सुन इधर आ। अगर तेरी बात मैं मान जाऊंगी, पर जी बदले में मेरी एक शर्त है। कौन सी शर्त है? मैं अपनी शर्त बता दूं? बता दे। मुंडी तो हिला लो, कम से कम इतने भी बूढ़े ना हो। इसकी शर्त के है कि मेरा हाथ उठा के बताओ, ये बता दे शर्त ने। के शर्त है बताइयो? कि तू एक बार मुझे माँ कह दे। हट, माँ नहीं कहूंगा। तो मौसी कह रहा था, माँ कहने में क्या दिक्कत है? अच्छा। माँ कह दे। सुनो मेरी बात, जो शादीशुदा मर्द है, जिनकी शादी होगी, एक बार हाथ उठाएंगे। जिनकी शादी होगी, उठाओ हाथ, दोनों हाथ। पूरा गांव रंडुआ उनका है के? जिनकी शादी होगी, जो अपनी अपनी घरवाली ते माँ कहे। ज्यादातर है ऐसे। है सारे? हाँ। अच्छा। तो आगे मेरी बात सुन। कह दे। हर रूप तेरा देख मन में आग लग रही, तन में आग लग रही। ओ बेटे, हाँ बेटे, तो तू इतना तेरी बात ना सही, हाँ बात ना सही। हर रूप तेरा देख मन में आग लग रही, मन में आग लग रही। ओ बेटे के लायक करे बात ना सही, तेरी बात ना सही। गुरु करमपाल समझा ले, रंग रूट उपकार, लूट उपकार। हाय तड़पावे ना बैरी, तुझे करती हूँ प्यार, तो करती हूँ प्यार। दीवाने हैं दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, मोहब्बत।